आखिया बुझाकू लुह बुझा आखिया बुझाकू लुह बुझा कथा कहला नहीं माने भाई अच्छा बोले डर छी हो हो रह तमने भीतर गले प्लेट हमर को कहबो नहीं भाई कथाटा तोर भी सुनबा दरकार अरे कथाटा अभी अधा तुंडे रे अधा तुंडे कहू अरे नहीं नहीं कोन कहू ना बोलली कि हां कोन तुमे माने तम पाखरे जाई के रहइबो एया तो चाकरी कलनी बड़ घर भड़ा नब तम भाई जाई के तम पाखरे रहिबे राम लक्ष्मण भरत सीता मजा करबे कि पड़े लेबो जे नहीं नहीं राम लक्ष्मण चोरी रहिबे कि सीता मजा साइड रहिबो मो भी तम संगे रे हां अब भाषा मु तू कौन करिबो बुझुछु ए हम जो ढोलो नहीं से ढोलो को नहीं हम बाड़ी पटे थिबा कंटेई दळ गछ मूल थई दउ दिन राति खाली पूजा करथबो अरे राजा अरे कौन कहबो को तुम पूरा नहीं माने कौन माने राजा अरे कथाटा को एमती अधा पाटरे अधा तंत्रे रखुछ काई मो कहिबा कथाटा तमारा समस्त आगे ठार रजत को भूली जा चिन्ह नहीं के चढ़ा नहीं सीधा हम घर भीतर पसी आसी एमिति कथा कहले तो साहस कला के दिबा अरे रजत ए घर भागीटा किए बा से मनीषा महापात्र तो भाभी स्त्री हाँ स्त्री आसंता सप्ताह मुझे विवाह करने जाऊँगी विवाह करने जाऊँ अरे रजत अरे मु तो बड़ भाई नुहे तो बापा अब ये तो भाउज नुहे तो बो अब ये तो सानो भाई ये तो गेली भौणी आमे माने केही जानि पालुनी तू बाहे पालुनी तू एमिति केमिति बदली गलु रे केमिति बदली गलु तू नहीं बड़ा भाई मो मछिया भाई बदलनी बड़ा रे भागी ने कतई पड़ी को भाई भाई आज बाटो रोबट को चली छई ए भाई ए घर भागी तो भलो छी नेलो भाई जेते सिके बच्चा मो घर तक विचार कर दे भाई ए घर मो एकुटिया बिना हली मोर सहित बिना हले रजत एवं सहित सब संपर्क तुटे तमे मोर सहित गाड़ी को आस हाथ सुना तेरे मोर अनेक कार घंटी मार आसा मु आसुची भाई मु आसुची बो तो बहुता मरे जाइछे अरे चौकुटा तके ओरे के ओडिसा होइतला आजे ते केवल सबो को न जाने तू पापा को गलुडी अरे काहे के मामले रखतो काहे के मामले रखतो ए भाई डरता जत्ते ऊपर को गलबी पूरा जादू जने अलगा होई जाए ଆଉ ଯୋଉଡାଟା ଅଲଗା ହୋଇଯାଏ ତଳେ କଚାଡ଼ି ହୋଇ ପଡ଼ି ମଲାଡାଳ ପାଲଟି ଯାଏ ତୁ ଡାଳ ସବୁ ଅଲଗା ହେଇ ମଲାଡାଳ ପାଲଟି ଯାଆରେ ତତେ ସାନ ଭାଇର ଅନୁରୋଧ ତମେ ମାନେ ଯେତେ ଯାହା କହିଲେ ବି ମୁଁ ମୋ ନିଷ୍ପତ୍ତି କି ବଦଳ ନେଇ ପାରିବିନି
ଶିଳ୍ପପତି ତାଙ୍କ ଷ୍ଟାଟସ୍ ଆମ ଷ୍ଟାଟସ୍ ଭିତରେ ଆକାଶ ପାତାଳ କରେ। ଆଉ ସେ ଯଦି ଜାଣିବେ ଆମ ଜାତି ଛୋଟ ତାହେଲେ ଆମ ବାହାଘରକୁ କେବେ ବି ସ୍ୱୀକୃତି ଦେବେନି। ଆଉ ଆମ ବାହାଘର ନହେଲେ ନା ରହିବି ମୁଁ ନା ରହିବ ମନୀଷା। ଆଜି ଯାଏଁ ତମମାନଙ୍କ ସହିତ ସବୁ ସମ୍ପର୍କ ତୁଟେଇ ଦେଇ ମୁଁ ମୋ ଦୁନିଆରେ ତମମାନଙ୍କ ପାଇଁ ମରିଗଲି, ତମେମାନେ ମୋ ପାଇଁ ମରିଗଲ। ଆସୁଛି ସେଇଠି କହୁଛି ନହେଲେ ପାରି ତୁ ଗୋଡ଼ ଦେଇ ତାକୁ ଭାଙ୍ଗି ଦେବେ। ଆରେ ରଜତ ପାଟିରେ କହିଦେଲେ ସମ୍ପର୍କଟା ତୁଟି ଯାଇଥିଲେ। ଆରେ ତୋର କଥା ମୋର କଥା ପୁରା ଗୋଟାଏ ବାପ ପେଟର ଜନ୍ମ ହେଇଛି ନା ତୁ ମତେ ଭୁଲି ପାରିବୁ ନା ମୁଁ ତତେ ଭୁଲି ପାରିବି। ଭୁଲିବାର କଥା କହି କେବଳ ଆମେ ବାହାନା କରି ବସିଲା, ହେଲେ କେହି କାହାରିକୁ ଭୁଲି ପାରିପାରିବେ, କେହି କାହାରିକୁ ଭୁଲି ପାରିପାରିବେ। ତମେ ସମସ୍ତେ ଦୋଷ କରିଛ। ଆଉ ତମ ଦୋଷଟା ହଉଛି ମତେ ପାଠ ପଢେଇ ଡକ୍ଟର କରିଛ। କତର ହବ ଗାଁରେ ମୋର ଖାତିର ବଢିବ। ସମସ୍ତେ କହିବେ ଦେଖରେ ଏ ଶଙ୍କରା ନାୟକଟା ଡଲକୁ ବଜେଇ ବଜେଇ ତା ଭାଇଟାକୁ ଡାକତର କରିଛି। ଘରଟା ଡାକତର ଖାନା ହେଇଯିବ। ହେଇତେ ଅନେଇଲୁ ପିଣ୍ଡା ଉପରେ ଚୌକି ପକେଇ ମୁଁ ଏମିତି ପଶିବି। ପ୍ରଥମେ ଯିଏ ଆସିବ ମତେ ନମସ୍କାର ହବ, ହେଲେ ଖୋଲା ଆକାଶରେ ଚଢ଼େଇଟା ଉଡ଼ିବ। বিশ্বাস করলো সটিয়া আলো চড়েইল যদি দেনা থাকতা যদি দেনা থাকতা তাহলে সে সেই পক্ষী ମାନଙ୍କୁ ଫେରେଇ ଆଣିବାକୁ ଯାଇଥାନ୍ତା ଯୋଉ ପକ୍ଷୀମାନେ ସଞ୍ଜ ପୂର୍ବରୁ ଘରକୁ ଫେରି ନଥାନ୍ତି। ହେଲେ ମୋର ପରା ଡେଣା ନାହିଁ ଲୋ। ସିଏ ପରା ବର୍ଷା ଭାଙ୍ଗି ଦେଇ ଚାଲିଗଲା। ଚାଲିଗଲା ତ ଚାଲିଗଲା ତ ଚାଲିଗଲା ଯଦି ଚାଲି ଯାଅ। ତମେ ଆଉ କାନ୍ଦନି, ତମେ ଆଉ କାନ୍ଦନି, ମନକୁ ବୁଝେଇ ଦିଅ। ମୁଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି ହେଲେ ଅବୁଝା ଆଖିର ଅବୁଝ ଲୁହଗୁଡା ପୁରା ଉପଲବ୍ଧ ହେଇଯାଇଛନ୍ତି। ଆମେ ଗରିବ ଲୋକ ଗୁଡାକ ସମୟର ଚାବୁକ ପାର ଖାଇ ଖାଇ ନିଜ ମନକୁ ସିନା ବୁଝେଇଦବା, ହେଲେ
ହେଲେ ଏଠି ପରା ଆଖି ଅବୁଝାକୁ ଲୁହ ଅବୁଝା